देखी, आड़ै खड़ी है, के सोचण लाग रही है? किमे नहीं, नू ए। अरे, इतनी बोरिंग तो उड़ै ऑफिस के मांय ना रहवै। आड़ै आके नै बेरा ना, नू जणु ताराचंद की ढाळ तेरे जहाज डूब गए। हाँ, ब्रेक आ रहा था, फिर मैंने सोचा थोड़ी घूम फिर आऊँ। किमे बात है के? टेंशन में लागे? किमे बात कोनी। अरे चिल मोड में रहा कर, जीवन में साला कुछ भी होंदा रहो, पर माइंड नै शांत रखा रे, घणी भड़क मत लिया। तेरे की तरियां तो मेरा माइंड फ्रेश रहवै कोनी। रहवै क्यां तै ना? देख, टेंशन टेंशन में गाथ का कदी छेड़ा बणा लिया ना। शुरू शुरू में आई थी ना ऑफिस में, सारे ऑफिस आळे कट कट मरे यार थे, अक हाय रे मर गए। शौकी, कदे तो सीरियस हो जा कर, हर टाइम मजाक मजाक दिखे तने। अरे सीरियस में के धरया है? सीरियस होंदे तो आदमी इमरजेंसी में पहुंच जावे। क्यां की टेंशन हो रही है? बता सके यार, तेरा दोस्त हूँ मैं, इतनी तो शेयर कर ही सके है। फिर आराम तै पूछा कर, नू कौन आया कर हंसता खेलता, फिर उसने प्रॉब्लम बता दो। तो यार फिर मन्ने के बेरा था तेरे टेंशन हो रही है? नू ए बस थोड़ी सी घर में दिक्कत चल रही थी। के बात, कुछ पैसे वैसे की प्रॉब्लम है क्या? भाई की फीस भरनी है, छोटा भाई की। तो या कोई प्रॉब्लम हुई? तो सैलरी तो कोन डालण लाग रहे अपने ऑफिस तो यार मेरे पे ले लेंदी, बता, एक दोस्त न्यू तो काम आ करे, तेरे आओ जो मेरे गेर दिए, इसा तो है ना कदे राख ले, उल्टे लेऊंगा। हाँ, मैं राखूं भी कोनी, पाछे लिए थे वे भी, टाइम तै पहला दे दिए। तेरा कुछ ना बेरा भुक्खड़ है तू, चागल ले रहे वे, चाल किमे खाण पीण लाग जाऊं, उड़े भी बिल मेरा दुआ हुआ है। रहण दे, काल मन्ने भरया था। तो अपने 20 रुपये समोसे के उल्टे ले लिए। समोसे कोन खाए, पिज्जा खाया था, याद भी कोन रहंदा के खाया था न के नहीं। तो कोई बात ना, होगी ना तेरी प्रॉब्लम हल। है, इब भी सीरियस हो रही है, है, क्यों होता? तो चलां फिर किमे खुआ ल्यां। चल। ये रुपये कितना आगे? इतने तो है। तो चल, चलांगे। ठीक। अरे घणी भड़क में ना रह आगे। हाँ, मैं भड़क में। अच्छी लुगाई पल्ले पड़ी है। बेरा कोन किस टाइम घरां बड़े। के बात होगी? बात भी मैं बताऊंगा के, कित जा रही थी? मैं तो आड़े जा रही थी ताई और कानी। हाँ, काम ना करिए घर का। न्यू कही थी तत्ता पानी कर दिए, गमीणे जाके आणा है। वो काम करया नहीं तूने। तो फिर के बात होगी, तुम लगाण लाग रहे आंच। तो सारे काम मैं कर लूंगा, फिर चल जा तू तो। सारे थम क्यों कर लोगे, मैं भी तो करण लाग रही हूँ। के करे तू? दुखी दुखी करे मन्ने। 2 मिनट में उल्टी आ ली, इतनी बार में के हो गया? अरे पौना घंटा तो मन्ने हो गया आड़े बैठे। 2 मिनट में आ ली, झूठी बोल रहा सै। शर्म नाम की चीज ना पता किधर। सच बता, किधर जा रही थी बता? किधर जा रही थी? आड़े जा रही थी ताई और कानी। के लेण गई थी? किमे लेण कोन गई। घर ना दिखदा तन्ने? किसे टाइम पानी दिखदा तेरा आड़ा? फिर के बात हो? बात भी मैं बताऊंगा, मैं बताऊं बात भी। चाला की लुगाई हो रही सै, डांगरां के बैग लगाते फिर वो घामड़े में तपे है बाहर। सवेरे नीरूं भी मैं, दूध भी मैं काढूं, बाहर भीतर भी कोन बांध सकती तू। ये टेटवे ना बाबा फोड़ करूंगा सिर ना तेरा नारे तेरी आंख्यां ने। बांध के आऊं। हैं? के? बांध के आऊं। रुक जा। तू किम्मे ना कर, किम्मे ना कर तू, किम्मे ना कर तू। दुखी दुखी करेगी बस मन्ने। इसे तेरे माँ बाप सै, चौथा दिन उड़े जाई बैठ जाओ है। गांव तमाशा देखा, खड़ी हो ले। के बिजली पड़गी तेरे ऊपर? रो क्यों, मर रहा कोई आड़े? इंसान हूँ मैं, डांगर कोनी। हाँ तो मैं हूँ डांगर फिर, मैं हूँ डांगर। पानी भी नहीं भरेगा तेरे पा। जा चल जा नून का जा। भीतर न मर ले, उड़े लिकड़ की जा, कित जाओगी? तो छत्ते पां लगा दिए। काट दूंगा रांड, नहीं पसंद करता, बाहर लिकड़ी है तो पहले बता दूं। ताला जाके मारना पड़ेगा इसका, जी टिक गया। सारे गोसे फोड़ दिए और न्यू कोनी ले, अपने ने बांध ले, सुन्ने डांगर छोड़ दे, दूध काढ़ी गायां का। तेरा भला हो जा तेरा, कसूती कमाऊ बन रही है जमा। के बात है? के करूं? के करूं? घर का काम करना, इस तो फालतू के करेगी? मैं न्यू कहूं हूँ, बड़े औखे थपै गोसे, अरे पीढ़ा घाल के थाप के जाऊं सूं, ओकड़ू मेरे पे बैठा कोन जा, और सुन्नी गोखड़ी उनकी सिल्ला की आ जैसे, वो दूध काढ़ के ना गोखड़ी ने दे छोड़, सारे गोसे फोड़गी। तो एक काम कर दे, मेरी आड़ा खाट घलवा दे, आड़ा बैठा रहूंगा, तेरे गोसे रुखाल हो जाएगी। ओहो, थारी खाट ठा के ल्याऊंगी, गोसे रुखाले बिठाऊंगी, फिर एक होक्का लिया के देना पड़ेगा। इतने गोसे थापूं सूं, उन्ने तो फूक देगा, मैं तो आपे कर लूंगी रुखाल। अच्छा, जब मेरी खाट उरे नहीं आओगी तो तेरे गोसे बच जाएंगे के? एक तो मैं ताहला भर के ले जाके गोसे आग बाल के होक्का भर के देऊँ, अर एक उरे बैठ के होक्का पीऊँगा। कौन सा में बढ़िया ज्ञान आवे सै, न्यू और बता दे। जे उरे आले में ज्ञान आवे है, तो फिर क्यां खातर ढोऊँ मैं गोसे? अर जे मेरे आला ले जावेड़े में ज्ञान आवे है, फिर आड़े खाट घालण की जरूरत कोनी। नहीं, मेरे खातर तो जगह बता, मैं कड़े लिकड़ूं। तन्ने तो चट भी तेरी, पट भी तेरी, वो काम कर दिया। सिक्का तेरे बाप का। हाँ, वो तो बेरा कोनी किसका, मन्ने को था। हाँ। सिल्लू गेल्यां देख के भुंडी बन रही है। क्या हो गया इबे? तीन बार ऑपरेशन करवा लिया बवासीर का। फिर दवाई क्यों ले देसी? देसी दवाई ले ले छक लिया, न्यू कहे मैं तो डॉक्टर पर तो विश्वास से उठ लिया, राज फेर जा है। डॉक्टर का के, अंग्रेजी दवाई दे दे, अपना दवाई ले वही इतना असर रहे, फिर अपना फिर ठीक हो जाए। अंग्रेजी दवाई। जड़ के किसी चीज की गई है। एक बात बता, आपां हरा भरा पेड़ काट द्यां, हाँ, उसकी जड़ फिर भी रह जाए है। कितने कितने नशे फिर राजेश ने करवाया था ऑपरेशन, उसका तो ठीक हो गया। उसका थोड़ी दिक्कत थी। इसका घणी थी। सिल्लू का घणी दिक्कत सै। अच्छा। ये भी देसी दवाई ले लेगा तो भी बढ़िया है। अर किमे यो परहेज तो कोनी करता ना, परहेज वाली तो समस्या है। वो कह तो वा उस आली बात सै, स्याणी लुगाई कहा करे, कह तो बोल्या, बेटा पले अर कह बेटा पले, ये आने बालक आली माँ ठंडा भी कोनी खाया करदी, घणा ताता भी कोनी खाया करदी। अर जब बालक पल्या करदे, इब आले बालक देखे है। या ही तो समस्या हो रही है, किमे तो ड्राइवरी घणी करे है, किमे फिर थोड़ा बहुत सान यो खा पी ले है, उसमें फिर उभरया हुआ है। वो उसका काम सै। हाँ। न्यू बता, उरा बटोड़ा में के काम आया था? बटोड़ा में किमे काम कोनी था, मैं जाऊँ था, अगर तू दीखगी। फिर मैंने न्यू है कि मैं घरां तो बहू सै छोरा, मेरा उड़े के काम हाँ, तो वाड़ा बतलाओगा? ना, बतलाऊं था क्या, नाड़ है, पागल, सुथरा लागूंगा मैं। एक बात बता, जो तेरे धोरै आ गया तो इसमें बुराई के, मेरी बीरबानी है। ना, मेरा काम और खोटी कर दिया, ये करस घाल के ले जाऊँ, दूध तले गेर दूँ। बेरा नहीं, लुगाई तो न्यू कह दिया रे, धणियां न धोरै बैठे रहो, स्याणा मन्ने काम में कोनी पावे। अर तो काम खातर, चलो ठीक है, चल्या जा। लुगाई के धोरै धणी बैठे रहे, जिब भी काम कोनी बने। देख्या नी, घर तै आदमी ड्यूटी पर नहीं जावे ना, इतना लुगाई उसका बार बार आने जा। टेम सर धोरै बैठ्या करे। धणी बीर की गुर्बत हो, हमने बेरा सै, इस उम्र में बात करे, वह दुख सुख की, टोटा नफा की, हारी बीमारी की सारी बात करे। पर आड़े बटोड़े में नहीं। तो न्यू तो बता दे, मेरी माँ सै, बहू सै, सारे ज्ञान बताओ। मन को बालक ने समझा रहे, न्यू समझाण ला रही, इसा मैं दूध पींदा हो, चल्या जाऊंगा, तन्ने नहीं सुहांदा तो। लुगाई के कई रूप हो हैं, चाल घरां बताऊंगी। चलो ठीक है, आ जाइए। आऊँ सूं मैं, गोष्टी ले आऊँ के पड़ी है? गोष्टी कोनी रह रही, ले आइए। ले आऊंगी तेरी खातर तो गोष्टी। भाभी, किमे रोटी राटी घाल दे। कोना बना रखी। कोना बना रखी? हाँ। क्यों? बाहर तै मंगा ल्यो, हर क्यों का जवाब नहीं होता। बाहर तो भाभी ड्यूटी पर जाऊं, जब बाहर तै ना खाऊं। तबीयत खराब हो रही है मेरी, नू तो पूछना इसी तिसी में जाओ, भाभी दवाई ली कि ना ली? तो फिर घरां रह, रोटी टुक्का तो करे सके है लुगाई बताई। कोन्या मेरे बस की, सर पाट्या जा मेरा। या कोई बात होई के? माँ पो माँ ने नहीं पौण देंदी, अक माँ बना लूंगी, मैं कह दूं, तू मेरे सिर पे क्यां चढ़ा रहा सारी हाण? पर नाट रखी तेरी माँ तै, हैं? तेरे तो हाथ दे रखे। तेरी माँ ने ओड़ तोड़ जोड़ पैदा कर दिया, इब टूक तोड़ तोड़ के खुआवां, बनाना सीख, तेरे काम आओगी भविष्य में। तो मैं रोटी पोऊंगा, अगर लुगाइयां काम होया करे ये। जरूरी कोन्या लुगाइयां करेंगी, आदमी भी बना सके हैं। तू रोटी कोना पोवे, रोटी? ना बनाऊं। तेरा दिमाग चल लिया के? हाँ, चल रहा है मेरा तो, पागल होगी मैं, पागल कुत्ते ने पाड़ रखी हूँ। तो पाड़ रखी, मेरे सिर पर क्यों चढ़ा है? सर पर कोन्या चढ़ती, हक की बात कहूँ, अपना काम खुद करया कर। अड़े नौकर ना छोड़ रखे तेरी माँ ने। हाँ, किमे और रह रहा हो, झाड़ू पोछा, लत्ते लाते धोने वो भी बता दिए, झुगले भी काट के दे दिए, भी मैं धो दूंगा। एक दिन रोटी आई के करे, थारा तो माथा त्योड़ी पड़ जाए। है क्यों जीना हराम कर रखा खाम खाई? अपना रास्ता नाप जना पिट के जाएगा। मेरे तो के खुंदक है, न्यू बता दे मने। दाऊ काम करण लाग रहा, नौकरी में लाग रहा, तनख्वाह वो थारे भोबा भरण लाग रहा, सारा ढूंढ चलाण लाग रहा, फिर भी मेरे सिर पर चढ़ो क्यां तै? ना बनाऊं। अरे तू बनवा के दिखा दिए रोटी। अपनी इसी तिसी करा लो। तू करा अपनी इसी तिसी। तो मेरे गेल जबान बदल रहा कर। हाँ, पिट के जागा। हिम्मत है, पिट के जागा। ये भी हिम्मत की तो धमकी दी है मत ना, ना दूसरे गाल पर चेप दूंगी। ठीक सै भाभी, आज तो कह दी, पर आगे ध्यान रहेगी ये चीज। कुत्ते का भूखा। अरे। हाँ माँ। कोड पे लिकड़या था बेटा, कोई मिल्या के मजदूर? मजदूर के साझे मिल ज्या है माँ। न्यू तो बेरा हमने, मजदूर चोटी में बुड़का भरे हैं, माथा पे ओक मांडे हैं। इसा काम हो रहा माँ, लोग नू भी कहे हैं, टोटा आ रहा म्हारे धोरै काम कोनी, और काम देण जावां हां, जिब न्यू फुर्सत कोनी। वो काम कोनी चाहिए आजकल, काम बेरा के चाहिए लोगां ने? किसे के एटीएम पाड़ने, किसे की दुकान पाड़नी, किसे का चोरी करनी, किसे की मोटर ठाणी, किसे का कैमरा तोड़ना, किसे का पीसे पासे काढ़ने, यो काम चाहिए मजदूरां ने। बात तो ठीक कहे तू। हाँ। शॉर्टकट का रास्ता ज्यादा अपनावे है। काम करदे ने जोर आवे, पसीना आवे से। ठीक। कह के आया हूँ, तीन आदमी मिले हैं। भाई, तीन मिल गए, वह भी भतेरे। मैं तो तन्ने दिहाड़ी भी 1000 रुपये मांगी होगी। मेरी बात सुन माँ, मैं तन्ने कहूँ, एक किला तूड़ी तूड़ी का कटवा ल्यां हां अपने, ठीक है, डांगरां ने तूड़ी हो जाएगी थ्रेसर की, और बाकी तो सारे कंपेन के लकड़वावां। मैं तो न्यू कहूँ सूं, तीन मजदूर मिल गए और किमें आपां हो जावांगे, दो किल्टे तो काट ए ल्यांगे, पर लागे कौन भाई? तेरे पै तो ऊँ कोनी बने, अर बहू ने खेत का काम करना कोनी आवे, मन्ने घर का कोनी सामड़े, और तेरे बाबू की पंचायत ना सामड़े। मैं तो कर भी लूंगा माँ, थाम क्यों खामखां थारी बिरान माटी करवाओ बुढ़ापा में? कटवा लूंगा मैं आप मजदूरां पे, बाकी कंपाइन तै कटवावांगे। तू के माने है भाई? पहले वा कंपाइन तै गेहूं कटवाओगा, फिर वा तूड़ी खातर हंडवाओगा, दोहरिया तो खूब बात होगी। और वा तूड़ी कोनी बने, निरा उसमें रेत भर देंगे, वा उसका मह लगा दे वो धुत्तू सार सारी, और रणी कणी मणी सब मह हो जाए। तो इब ती और के समझाऊं था माँ, मैं करया तीन मजदूर 2 दिन में एक किला न काट देंगे, अपने तूड़ी तूड़ी हो जाएगी। क्यों खामखां चक्करां में पड़ रही है? फालतू तूड़ी क्यां ने करां थे आप ही? एक काम कोनी हो जाएगी, वा काटण वाली मशीन रही वा रीपर, और वा मजदूर बांध देंगे बरोटी, और फिर थ्रेसर तै कटवा लेंगे। क्यों नाज की बिरान माटी करे है माँ? हैं? बेटा, सदा ही नाज की बिरान माटी हुई, बूढ़े बडेरे सदा ही कढ़वांदे आए। तो रहण दे, सीधी है ना। इब तो मशीन चाल गई, पहले मंडी में गेर आऊंगा भरवा के ट्राली में, मान जाया करो किसे की। मन्ने तेरे बाबू ने और मैं सुसरी इस खेती ने छोड़न ना हो रहा हूँ, कहता अपना हिसाब तै कर लिया करो, कह मैं जो करूँ मन्ने कर लेने दिया करो। सौखी की ढाल नौकरी लाग जांदा तो खेती आधा बांटण दे देंदे बेटा। जानू सूं नौकरी आला ने, ठीक है, 37,500 रुपये ले से, उसे खर्चे कोनी पूरे होंदे। अरे बेटा, तू जो करे नी, वो कर ले भाई, तेरे गेले तो जितनी है बेहुदा। उसे पीसे में कदे बरकत हो से माँ, होंदी हो तो बता, के कर ले हो? फसल के पीसे आओ, जिब किमे मोटा लेन देन करां, जमीन लेनी हो, प्लाट प्लूट लेना हो, कुछ भी काम हो ना, जमीन के 6 महीने पीसे आओ, जिबे हो, उस वाली तनख्वाह के हो, कुछ भी ना होंदा। बेटा, वो घर ल्या के तो देवे ना तनख्वाह। के ल्या के देवे? सामान। एक या फटफटी ले रखी से, ठीक है, 500-400 तेल चाहिए इसने रोज, न्यू कह दे रे, कोई छोटी मोटी मोटरसाइकिल ले ले, स्प्लेंडर ले ले, प्लेटिना ले ले, बड़ी एवरेज देगी। और बांध रिया झोटा बेमतलब में 2.5 लाख रुपया, बता। भर देगा किस्त भाई, उसमें तो ही कटे से। तो फिर तेल भी तो पीवे से, बुआ, वो कलावे से जमा न्यू, चूसे से तेल ने। और तो युद्ध चल रहा था, तेल महंगा होगा, आने टाइम में तो यार तरपाल मार के खड़ी करनी पड़ेगी वहाँ। एक बात तो सै भाई, खड़ी तो दिखे है, एक छोरा ले रहा मोटरसाइकिल, इसका नाम भी कोनी आवे। बेहुदी मोटरसाइकिल। रोटी खा ले, चाल। गेल ने बैठने की सीट भी सुथरी कोनी, गेल उकड़ू यार, आदमी बैठनी है। रोटी खा ले, चाल, तू भी इसी ले आइए। मोटरसाइकिल पर जाड़ बड़ा है। सौखी, उरे के कर सा तू? तन्ने अच्छा भला बेरा, यो पड़न हो रहा है, के बेरा कोड बर्मा को छांट पड़ जाएगी, दब और जावांगे। तो तमने थोड़ी रहना बाबू, माड़ा थोड़ी आना गल बैठू लोटू के मैं तो करूँ, घर आउड़ के धरया है। और रही बात ढूंढ की, पड़ेगा तो पड़ जाएगा, दब जाएगा, मर जाएगा, कटेगी मेरी राय दे, फिर शांति हो जाएगी सारे के। जुल्म कर दिया रे छोरा तने, भीतर में इतना कड़वास न्यू कुकर भरया, के बात होगी? तुम बात बताओ बेगा, न्यू कह मर जाएगा। बेटे रूखां लागे हैं, अक तोड़ तोड़ लियावांगे। तो सारे काम करण लाग रहा मैं, घरां दो रोटी दूभर होगी के मन्ने? किसने की मैं कहा है, मन्ने बता तू। के कहा था, मैं घरां चला गया, मैं भाभी तै न्यू बोला, मैं भाभी रोटी बना दी के, मेरे पै ना बने, फलाना न्यू ना हुआ, धकड़ा आर कर आखिरी में उसने मेरे ऊपर हाथ भी ठा दिया। तो बेटा फिर के बात होगी, बड्डी भाभी माँ बराबर होया करे, कह सुनी होए जाया करदी और भाभी में बुरा मान्या सिर्फ करे। ये बात है, इन्ने बता बाबा, तुम्हारा आगे पड़ूं फिर। बड्डी भाभी कह दिया कर, मारेगी के? मेरा बेटा तो घणा समझदार हो गया। अब बेटा, तेरा हाथ जोड़ लूं, अक तेरे पाँव पकड़ूं? है बावला बेटा, किसी बात करने लग रहा है। बाबू, ये हाथ जोड़ने तो रहने दे, मैं तेरी वा खुदगर्ज औलाद हूँ जो खुद तो झुक सकूँ, पर कदे तन्ने नीचा ना दिखा सकता। अरे वाह मेरा बेटा, इतनी स्याणी स्याणी बात करा है जब तो मन्ने को तो अच्छा लागे है, नाराज ना कर भूंडा लागे है। बाबू नाराज के ना होवे, बता रोटियां बाबत भी मारण लागे के? कितना कोटूं मैं, अर बड्डा स्याणा होण के नाते तेरा फर्ज बने कि तू समझा, वो तू मन्ने ही कहण लाग गया। मेरे ती कह ले, सौ के मैं कह ले। न्यू बता मेरा लाल, उस बहू ने मैं धमकाना अच्छा लगूंगा? लोग के कहेंगे, अक सुसरा हो के ने बहू धमकाना रहा है। और की बात हो जा छोटी मोटी तो देवर भाभी हो, मजाक में टाल दिया कर। कितने के मजाक में टालूं बाबू, मैं आज ती सारी ए मजाक में ले रहा था, पर मन्ने न्यू ना बेरा था मेरी गेला न्यू बनेगी। तो आज चाल, तेरा आगे धमकाऊंगा, ठीक सै? अर हरीश ने भी, अर तेरी माँ ने भी धमका दूंगा। रहण दे बाबू, ये दिखावे ना करने। तेरे स्यामी धमका दूंगा, न्यू कर दूंगा। आज के बात है? अगर समझा दिया कर उन्ने, ठीक सै? बॉक्सिंग खेल्या कर, आज के? हो रही है बॉक्सिंग। आजा, आजा, कुश्ती। दिमाग खराब हो रहा है बाबू, रहण दे ने। आज भी तो घर आज रोटी खावां, बावला बेटा, वो खामखा बकवास कर रहा है। कित की तैयारी कर दी तन्ने आज? बाजार में जाऊंगी। शौकी के ले जाओगी के? ना। तो फिर इतना छो में क्यों हो रही है? मैं ले चल लूँगा, क्या बात होगी? ना तेरी गेला जाना, ना तेरे भाई गेला जाना, आई समझ में? पर उसका नाम ना लिया कर मेरे आगे। पागल हो रही है, किसी बात करने लग रही है? पागल तो तुम हो रहे हो। क्यों? बोलण का सहूर दे तेरे भाई ने, आई समझ में? मैं तो घर की हूँ, ज्याते कुछ ना कहती। जै बाहर कोई शेर ने सवा शेर टकरा गया ना, तो सारी अकड़ काढ देगा। यार, देवर भाभी का तो बहुत घणा प्यार होया करे, पर तेरे बेरा नी के होया रहा है, क्यों उसके पाछे लागी रहा करे तू? मन्ने उसके पाछे पड़न का शौक कोनी, लेकिन उसके काम ही इसे हुए हैं, ऊट पटांग। बालक सै यार वो। बालक सै, दूध पीता बच्चा सै। कोना दुनियादारी देखी उन्ने, पहले में पढ़्या करता। खूब देख रखी है, सब तै घणा आदर होया रहा गाम में। आशिकीपणे में सारे में बड्डा रुक्का सा उसका। क्यों पागल बात करे यार, मन्ने आज ती कुछ कहते कोनी सुनी कोई सी, राह जाणा, राह आणा। एक तो श्याणा, मेरे स्यामी ना उसकी तारीफ ना करया कर। चल कोनी करता, तेरी तारीफ करूं, देख कितनी सुथरी लाग। छोड़ दे इसने, घटिया लागूं मैं तो। ना, ये देख, रुक, ये देख, बता, जोड़ी बढ़िया नहीं तेरी मेरी? बाकी मेकअप बिना ही बढ़िया लागे है, केमिकल आओ इसमें, क्यों मुंह को लगाया करे, खराब हो जाए सारा थोबड़ा। बतेरी सुथरी शक्ल है। बात ना घुमाणा तो कोई तेरे ते सीखे। घुमाता कोनी यार, मेरे दिल की बात बताऊं तुम्हें। सच्ची में सुथरी लागूं? हाँ। और सुन। हाँ। और किसी के ले जाने की जरूरत कोनी तन्ने बाजार में, मैं लेके चलूँगा, पर तू है ना खुश रहा कर। मैं खुश रह तो लियो, पर तेरा यो भाई ना, यो नहीं जीण देता। देख, इब तन्ने जिक्रा करया दोबारा शौकी का, मन्ने नहीं करया है। अच्छा, ठीक है। हाँ। छोड़ डार्लिंग। ठीक है ना? मैं न्यू कहूं थी, अब घूमण चालां किते। यार, लामणी का टेम आण लाग रहा है, खेत का सारा काम सुंगवाणा है, गेहूं काट लेंगे ना, फारिग हो लें बुआरा करके, फिर चलांगे, फिर टेंशन फ्री हो जावांगे। चल रही मैं तो। समझी बात नहीं? समझ गई मैं। हाँ। दाऊ समझ गई। तू नू रही है, तेरा जिंदगी में कुछ नहीं हो सकता। तू बोरिंग इंसान है, घटिया इंसान है। कदे कोई काम कह लो, तेरे मुंह पे हमेशा मेरे नाम की ना रहे। अरे टाइम देख्या कर, ना ना रहती। के टाइम देख्या करें? ते तो बेरा कोनी यार, के चिंडी चढ़ जाए एकदम तै। बीपी तो नहीं होण लाग्या तेरे? हो भी जागा तो फिर तू के कर लेगा मेरा? चल एक काम कर, तू थोड़ा सर दाब दे यार, मेरा सर में दर्द कर दिया तन्ने आते। देख लत्ते देख, अरे फोड़ है, संगवा लिया कर माड़ा मोटा घर ने, बता। जितना थोड़ा ध्यान रख, इतना घर का भी रख्या कर। भगवान कसम, तू मेरे जितने मारी रो है ना, उतना तो कोई भी आदमी नहीं रोते। अरे यार, कौन घर का पूरा दिन काम करूँ हूँ, इब आज टाइम काढ के लाली पाउडर लगा ली होठां पे, तो तेरे उससे में दर्द हो गया? मेरा दर्द कोनी होया, मन्ने घणी प्यारी लागे है, बहुत घणी अच्छी लागे है, रोज लगाया कर। फिर मैं दोनों को देखो बाहर का जा, देखिए लत्ते, देख। छोड़ दे मेरे कपड़े। खंडा के रख्या, बता। देख कड़े तेरी चुन्नी सै, तय करके न अलमारी दे रखी कोड़बड़ी थारे घर के, उसमें टेक लिया करे। ठीक। ठिकाणा सर चीज बढ़िया लाग्या करे, समझ बात ने। समझ गई। हाँ, ले सर दाब दे थोड़ा तू मेरा। और रे, देख ले, देख ऊपर देख। एक बात सै भाई, मानने कोनी थोड़ी बहुत भी मेरी तो। मतलब खेत में पड़ा रहूं, इतने तो राजी रहो है तू। घर आंदी तेरे चोचले कोनी सामने। तन्ने बोलूं, सुन ले मेरी। कोनी मेरा ख्याल जमा भी? बता। सुन, सुन ले यार, तन्ने बोलण लाग रहा हूँ मैं। क्या तो छो में हो रही, बता। शौकी ने कुछ कहा के? सारी बातां का बेरा तन्ने। पर फिर भी मेरी आत्मा दुखाए जा तू। तो के कहा, मैं समझाऊंगा। शौकी गया बाड़ में। मन्ने तेरे तै न्यू कही थी घूमण चालां। तेरा के जवाब था? खेत, घर, काम, सारी उम्र चालेंगे ये? देख। थोड़ा बहुत टाइम मेरे ते भी दे दिया कर। हाँ मंजू। हाँ चाची। कितनी की रह रही थारी तूड़ी? म्हारी तो थोड़ी रह रही तूड़ी का। तम तूड़ी का के करोगी वे? थारे तो काढ राखी होगी तूड़ी तो ये। ये काढ राखी जी वे तो। अच्छा। मैं न्यू कहूँ थी, थम ना गेर दे तो हम गेर लें इस कमरे में तूड़ी। ना है चाची, तूड़ी तो हमने गेरनी पड़ेगी, तूड़ी बिना क्यूकर सरेगा? ए, इब काहला मारा है उसने, हरीश ने थोड़ी चोखी कढ़वा ली, बनवा ली मशीनां ते। तो मैं न्यू सोचूं थी, अक आधे म थम गेर लियो, आधे म हम गेर ल्यां, गठड़ी गिण के गेर ल्यांगे। चाची, इसमें तो कोनी, फिर वो उसमें परले में गेर लियो तम। इसमें तो म्हारे घणी भीड़ भड़ाका सा हो जा। मैं तो न्यू सोचूं थी, के फालतू गिरवाऊंगी, एक डांगर और बांधण की सलाह सै। चौवा चावा तो नहीं है वो? ना, उसमें थोड़ा सा पाणी आवे है, तिरपाल गेर लियो। लेखे में तो कराएंगे। माटी गिरवा देंगे लाग की ने। भैंस दूध चोखा देवे है के? चोखा तो ले कोन देंदी ना, इब तो टाल बाल सी कर राखी है, तमने बेरा है, इन दिनां मां की ना नाटे जावें सैं। हाँ, होली की झड़ लाग्या पाछे डंगर बेबे आंख दिखाने लाग गई है। हाँ, अर मैं न्यू सोचूं थी एक दूध आली कोई ताजा ब्यावड़ी ले आऊं, दूध बिना सरे कोनी, सारी लामणी दूध चाहिएगा। ए बेबे, जेठ के महीने सो आंख्यां का दूध सूख जाए है। जी। अर वो तो भैंस है। वही तो, अर इन दिनां में तो गाय ब्याई पावेगी चाची, गाय लेण की। गऊ की न्यू है बेबे, सेवा भी हो जा अर बढ़िया दूध, गां का अर भैंस का तो घणा फर्क है तो। सही। थमने बेरा है, डंगर तो पहले ही घणे बंध रहे हैं, गां ले आवांगे जी तो और घणे हो जाएंगे, तूड़ी तो गेरनी पड़ेगी चाची। ठीक सै बेबे, मैं उस कोठड़े ने समर जाएंगी, उसमें गेर लेंगे। इब तूड़ी तो बेबे भीतर ही गेरनी पड़ेगी, बाहर तो सुन्ने डांगर छड़ देंगे। सुन्ने डांगर भी यार, इब आगा आगा आंधी रड़ुआ के थोड़ा होगा। ये जाडे में पराल गिरवावां सां, जब साल आवे सै ना, इस तूड़ी में के काम चले है। हामी ने भी कड़बी कटवाई थी, जिब जा के लिया सा यो टेम। ठीक सै बेबे, उसमें समर जाएंगी किमे यो झाड़ बोझड़ा काट जाए। देख, घणा पाणी तो आवे कोन चाची, तरपाल मंगवा के वो गिरवा लियो, माटी गिरवा दूंगी गेल लाग की। तेरे चाचा ने कह दूंगी, मैं आप ल्या के कर देगा फट्टी फाटी किमे वो। बस तो, इस तै बढ़िया तो बात ए कोनी। अर या तो चार पांच एक गठड़ी और। मैं तो इब काल न्यू कहूंगी, खेत में बना लेगा एक कोठड़ा, तूड़ी का भर दे आपका सुसरा, न्यू सै गठड़ी गठड़ी लिया हुआ गेरोड़ी तो आज चल है के? गेरोड़ी हो ने तो अपनी ने किसे टाइम बिठा ल्यावे। ए बेबे, अपना सामान बेचना सौखा सै, दूसरे का लेण जावे ना जिद। गुंजन, बेटी, अड़ै शीशा कै खड़ी, सारा काम पड़्या है, न्यू के काम चल जाएगा? बना ली हमने तो रोटी। रोटी बना ली तो किसे तै कही भी कोनी, एक बार रोटी खा लो। माँ, बात इसी है, मेरे तै और बर्दाश्त कोनी होती। ये तो किमे बात हो, मन्ने बता ना, तू ना तो ढंग तै बात करदी, ना कोई कह्या काम करदी, ना कोई तेरा ऐसा मीठा बोल, वा पहलड़ी बातें कोनी रही। आई जिब हंसू हंसू रहा करदी। जितना करणा था ना माँ, मन्ने कर लिया, लेकिन कोई स्यान गुण कोनी। क्यों है? ना तो मैं सोकी की रोटी बनाऊं और ना हमने साझे में रहना। सोकी की कोनी बनावे कि सारे कुणबे की ना बनावे? वो थारी इच्छा है कि तमने बनवानी है कि ना बनवानी, लखन होना चाहिए आदमी में। यो के मतलब है बेटी? अक ना मन्ने सोकी की रोटी बनानी, ना थारे साझे में रहना। साझे में तो रहना पड़ेगा, इतने छोरा ना ब्याह जाएगा इतने। क्यों, क्यों ओटूं मैं उसकी? अरे तो ओटण ने वो अपना काम लाग रहा, तड़के जा ड्यूटी पे, सांझ ने सर तै ऊपर बोलै है, नौकरी करे वो अपनी खातर, म्हारे हाथ पे चम्मच ना धरता, फिर क्यों सुणूंगी मैं उसकी? न्यारे तो बैंक वो भी कोनी भरदा बेटी, और घर में जो खर्चा आवे है ना, सारे खावां हां। अक जना जना का न्यारे न्यारे कैश धरे हाथ पे, जब सही होगी। नौकरी भी करे है, घर के सारे काम भी करे है, तो उलाहने किस बात के दे हैं? अरे ऐसा क्या उलाहना दे दिया बेटी, उसका तो मुंह में बोल कोनी नी। तो जब तक माँ एक बोल न्यारे हो जावां हां, ना तो लड़ाई माचे और ना उन्हें स्यान दिखाने पड़े। हमने ऐसा उसका कुछ भी नहीं चाहिए, चाहे किमे करो। बेटी, एक बै को चाहे 100 बै को, जितना सोकी ना ब्याह जावे, इतने न्यारे ही करूँ कोनी, एक तरह लागते आड़े ही रहना पड़ेगा सीर में। ना तो मन्ने ऐसा मेरा सासू के राज में देख्या और ना मैं होण दूँ। तो ठीक सै माँ, मैं भी देखूँ तू न्यारे क्यूकर ना करेगी। लेकिन मतलब होया, फिर तो जाके मतलब तो तू कर रही है, जब कहण लाग रही चुपचाप न्यारे कर देना, गाम तमाशा देखेगा। अरे तो इसा के कहो है तन्ने वो? मेरे ते कोनी बोलता इतना वो। तेरे तै ना बोलता। चार बोल मारूं जिब एक बार जवाब दे सै। वो लाट साहब मिनट मिनट पे हुक्म चलावे है, मेरे कपड़े प्रेस करे नहीं करे, मेरे तो रोटी घाल के दे, क्यों नौकरानी लाग रही हूँ मैं? बेटी, तू कहण लाग रही ना, वा कमी एक भी कोनी मेरा बेटा में। सारी माँ है ना, अपने बालकां में कमी दिखती है कोनी, बहुआं में कमी दिखे है। तू भी मेरी बेटी है। ना, मैं तो कोनी, मैं तो बहू सूं। सासू तो माँ बन के दिखा दे है, पर बहू बहू ही रहे है। इस बात का सासू भी माँ ना बन पाती माँ, यो बहम काढ़ दे, तो हम क्यूकर बेटी बन जावां? ना, ना, तू उरे की बात ना चप देसी, एक एक बात तेरी माँ ने बतावे। कदे न्यू बतावे है अक थारे घरां रोला माचे? तू तो उरे बैठ के सुनता जा, मैं फोन करूँ हूँ। ये मन्ने क्यां नै सुणनी बेटी? तो फिर इल्जाम क्यों लगाओ झूठे साचे? सही कहूँ सूं मैं। तू तो सारी बात सही कहती है माँ। लग गया ना? न्याय की बात ना करी कदे भी। चुरड़की लाग गई ना तेरे साथ? चुरड़की मेरे कोन, तेरे लागे है। ना, मेरे चुरड़की ना लागे। मैं न्यू कहूँ सूं कि सोकी नै आच्छी मंदी कहणी छोड़ दे, उसकी खातर उसकी माँ जीवे है। जब तक यार रोटी घाल के दे या ना दे, मैं इबे पोगे अर देणदार सूं। हाँ तो ठीक से बना लिया कर फिर। हाँ, क्यों तो इतना बड़ा लेक्चर मेरे तै क्यों देण लाग रही है? हाँ तो आगे अपने धणी नै भी न्यू कहिए कि जो चीज मन्ने चाहिए ना, वा ल्या के देवेगा। हाँ। सोकी आली तनखाह में तो पीला पीसा ना दे। कर लेंगे, भै भै ना करे, जाके बाहर अपना काम संभाल ले। सुबह सांझ रोला नहीं करया करे, घर में टोटा आया करे। ये रोला ही तो सारा काम का सै। कोई बात ना, कर ले फिर। करूँ। तेरे के भगवान ने तेरे हाथ पैर है, हड्डी कटी पड़ी। ए, मैं न्यू कहूँ भगवान करे मेरे तो चालदे रह, थारे टूट जा। वो मुंह की कहनी साची होगी, फिर नाश तेरा भी जागा। पाँव कट जाएंगे। जा, वो डंगड़ रांड। के हो गया, दुखी करण लाग रही है अभी? यार, दुखी ए करेगी। कितनी बार तो दिखा लिया मिस्त्री का। मिस्त्री भी गेड़े गेड़ ठीक तो कर दे, फिर चालत कोनी। उफ, बच गया। करवा ली के? लाग गई चोट। मैं तो न्यू सोची न्यू ही झूठ बोल सै। रविंद्र। राम राम चाचा। अबे टक्के करण लाग रे? को तो साइकिल ठीक करूँ था, उठा गया चैन में। चोट खा ली, बालकपण का आल बाजी, सच पड़ा तो सही। देख, गुट्ठा फंसा ली। इसका हो जाएगा आराम। लाम के, किमे बांधण खातर। तो एक काम कर, उस चीज ने तो रहने दे, चाचा रहा, चा चू बना ले। ओ चा चू ने रहने दे, मैं तो काम आया हूँ तेरे धोरे। काम? हाँ। फिर चाचा चाय पी लियो, काम भी बता दियो। पहले मेरा काम कर देगा तो चाय पिए मान लूंगा मैं तो। ले, बना ले। बेटा तू ना जाओ, तेरे तो जरूरी काम सै, तू जाण लाग रही है। मेरे तो जरूरी। हाँ। तो के काम था चाचा? अरे। हाँ। मैं न्यू कहूँ था, ये सोके अपना नौकरी भी लाग रहा है, दो आने सुथरे कमावे है। हैं। के बात, इसके बारे में जमा ए कोन सोचदे रे? के बात चाचा, हमने के कर दिया इसा? अरे तमने किमे करया ही तो कोनी, जब तम थारला काम कर ले तो मन्ने क्यां नै आणा पड़े उरे? चाचा, सोकी सरकारी नौकरी लाग गया, अर मन्ने तो न्यू ए करके जिक्र ना करया ना, मखा नौकरी लाग गया, पाछे सौ डिमांड होया करे, म्हारे धोरे लेण देण नै किमे सै कोनी, सुक्की छोरी है म्हारे धोरे तो। हे बावली बेटी, किसी बात करण लाग रही है? जो छोरी दे दे, वो कसर के छोड़े है? अर बुद्धू, तेरे तो या बहू समझदार सै, एक मिनट में बात नै पकड़गी, चाचा के चाहवे है। बेटा, हमने तो 1 रुपया नारियल का रिश्ता चाहिए। चाचा, या बात तू तो कहो हक, चाची भी। बेटा, एक बात बताऊं तने? बड्डा स्याणा माणस जो हो ना, वो घरां तसल्ली करके फिर बात बाहर ना करेगा। कदे भी बिना बूझे बात कोनी करे। तेरी चाची की मेरी एक बात सै, जो मैं कहूंगा ना, उसे बात ने वा मान लेगी। चाचा, या बात सै, तो आज ए फोन करूं मैं घर ने देखी। हाँ, कर दे बेटा फोन, न्यू कह, अरे चट मंगनी पट ब्याह, ये ले। हाँ चाचा, एक बात और है। हाँ। उसकी इच्छा है पढ़ने की, आड़े पाछे भी न्यू कह सकै, वा पढ़ूंगी, मैं तो पढ़ा लियो, नौकरी लग गई पक्की। अरे, मन्ने ढंग लाग गया है, नर बाग तो बदल गया। अरे, ये बहू वाले बोल तू बोल, ये बात तो या बहू कहेगी। अरे, बहू भी क्यों कहेगी? वा आवेगी ना, धणी उसका नौकरी आपे पढ़ लेगी। आपां ने के मतलब इस बातां का? चलो फिर तो ठीक सै। हैं? कर दे जिक्रा करां। और जिक्रा के करना है? पक्का ही करवाना रिश्ता? अरे जिक्रा छोड़ बेटा, अच्छी बात सै, ये मीठा मुंह करके जाना, चाय बना ले। अच्छा। और के? चलो, बनाओ तम चाय। हाँ, और? ठीक है, वो खाट काढ दो, चाचा ने बिठाओ, मैं हाँ। लाऊं। ए, ये तो जमा ए चाचा। हाँ। समझ गया होगा, लग गई गुट्ठी। यो काम तेरा आपे कर दूंगा, कह्या कोनी करे है। हाँ, न्यू कहा करे, गाय दिया तो खोए दिया, और दे दिया तो बोए दिया। हाँ, चल, बैठे में बैठेंगे, आ जा। और चाल फिर, मन्ने कहनी पड़ेगी। के बात होगी? सोकी, सोकी मेरी इज्जत लूटना चाहवे स्याणा। अरे भाभी, हैं? अरे मारण क्यों लाग रहा है? के बात हुई है? घटिया आदमी नीच तू। अरे क्या हो गया रे? क्या हो गया? इन्हें पूछ जार ने। अरे क्या माड़ी मोटी शर्म लिया, छतरी आंख्यां में। अरे। अरे भाभी माँ समान हो है। के बात है? इतनी छोटी हरकत करी। अरे के करया भाई, मैं तो मैं तो भी मार दूंगा सोकी। अरे से, के बात है? मैं तो सूते उठ के आऊं यार, भीतर तो रोला कर रहे थे, के बात हुई? न्यू बात तो बता। हाँ, ए बेशरम, इब लग तू कवे कवे थी कि मैं देखूंगी इस घर ने बसा बसा कुकर रखेगी। अपनी हरकतां पे तू बाज नहीं आवे। के करण लाग रही सै माँ, चुप हो जा तू। अरे इसने पूछे ना, कला माँ ताली रे। तू इसने कह रही सै, कोनी कहंदी। यो कोनी सा। मैं जानू, तू मार मेर ना ले तू। कोई भी लुगाई इसी कोन जो अपनी इज्जत खराब करे। आ तो कोई देवर इसा कोनी जो अपनी माँ पर की भाभी पे नजर गंदी। यो रे रे घटिया। अरे रहण दे तू। मतलब, इसने कह दी तने मान ली। मतलब? तो के करे? मतलब? ए, मतलब ये, माँ तू। दूर हो जा, माँ तू। घर की बेशरम है। यो सै घटिया आ गया घर का तो। माँ। खबरदार से बेशक तो मार दे, इन्हें गलती करी है या। सही है भाभी। इसने इस पे इल्जाम ना लाया, इसने एक माँ की कोख पे इल्जाम लगाया है। तन्ने शर्म आनी चाहिए, लुगाई होण पर थू है तेरे ऊपर। थू है तेरे पे, बहू होण पे। तेरे पे है, जो अपने बेटे की मेर लेवे तू। रोवेगा छोरा, आंख्यां में गुट्टे दे दे के ने। कीड़े पड़ेंगे थारे। मारे क्यों पड़ेंगे भाभी, तन्ने शर्म आनी चाहिए। एक यह कसर रह रही थी। अरे। मन्ने तो कदे आंख ठा के भी ना देख्या तेरे कानी। बाहर बैठक में नहीं सो सका था के, भीतर क्या खातर सोया? स्वाद कितना होंगे? प्लानिंग के तहत, ठीक है। प्लानिंग के तहत सोया भीतर यो, ताकि भाभी ना पकड़ सके यो। लुच्चा गुंडा, सबसे उच्चा। अरे देवर छोटा भाई बरगा हो है, तन्ने शर्म ना आती? इन्हें बन के दिखाया इसने, इसा देवर है। ये छोरे का हाथ लगाने ते पहले मेरी लाश पे गुजरना पड़ेगा तुमने। चुप हो जाओ। खबरदार से जे छोरा कान लगाए तो। ये मैं थाने में रिपोर्ट दूंगी शाना। हाँ। और ईब जाऊंगी मैं। सुन। आहो, छोड़ मेरा। बतेरे वाली। ये लुगाई ने बताऊंगी मैं। काले मुंह वाली ने यार, आंडे। बढ़िया। अपने घर की इज्जत खराब होगी, बाहर बात जाओगी। यो भी से रांड का जामोड़ा है। तू जो चाहे है ना, मैं करूंगा लाडो। माफी मंगवाओ इससे। मेरे पैरां में पड़कर नाक रगड़ का माफी मांगेगा, क्योंकि इसने मेरी इज्जत पै हाथ डाला है। कोनी मांगे मेरा छोरा माफी। माँ। क्यों, इन्हें कसूर कोनी करया? तू क्यों डर रहा है? मन्ने बेरा है तेरा। मां डरदा कोना। ये ढूंढ अर बाबू की इज्जत डर लाग्या मन्ने। अर भाभी, यो सारा रोला मेरे ऊपर है ना, मन्ने देख कर राजी कोना, तो मैं यो घर छोड़ के चला जाऊंगा। घणे ढोंग ना करे, जाओ नहीं धक्के मार के काढूंगा, लकड़ जाड़ तो साड़ दे ही। ठीक है हरीश भाई, मन्ने तो सुनी सुनी थी कि पिंगला भाभी इसी थी, और वा कदे की कहावत आज साची होगी। राजी रह भाई अपनी लुगाई गेल। तन्ने किमे सीख भी ना ली उस कहावत तै। के कहना रह सो की हो? चुल्लू भर पानी में डूब जा, गलती करके भी तन्ने आंख ऊपर लखा के न बोलण लाग रहा। अरे ऊपर वाला देखे है भाभी। देखिए, तेरा बाबू खड़्या, अरे ये सर पर लत्ता कोन कर रही, इन्हें शर्म आनी चाहिए। उसमें तन्ने अपना छोरा बेटा, मेरा तन छोरी तो बस लो, रह लो इस ढूंढ में। हाँ, तो जा ना बेटा, तू कितने नहीं जागा, इतना है किसका, इतना ही तेरा है। माँ, मैं मना करता अक्सर। नाश करवाओगी तू, जान कोन दे तू माई ने। चौकी, चलो रोक ले ना इसने, रोक ले। आज मेरी एक बांह कट गई, मेरा कालजा लिकड़ गया, मेरा चौकी सा कोनी। चौकी। इस बात का मन्ने बेरा है अक मेरा बेटा गलत कोनी, फिर के करूं? चौकी, चौकी, कित गया रे? हे भगवान, मेरा हीरा वर्गा बेटा आज घर छोड़ के चले। मेरा तो कुछ भी ना रहा। मैं बहुत दिन तै देखूं थी इसके आसार बहू के, और किमे काम कोन था, इसने हाथ काम का लगाओ नहीं, सोकी, सोकी, सोकी हो रही थी। आज वो काम पूरा कर दिया। सैनी। मन्ने भी चौकी गेल जाना है। तम रहो आड़े, मैं कित जाओगी? कित जागी तू? सोकी गेल जागी। तन्ने न्यू बेरा है ना अक तेरे सोकी ने के करया है? मारी मार सकती है बात। मेरा मन कदे गवाही ना दे, मेरा सोकी सही है। तू एक माँ है। सारी कमी उस बहू की है, स्याणा, तमने ना दिखदी, मन्ने दिखे है। बहू धोरे मैं रहूं, तम नहीं रहंदे। यानी मैं बहू धोरे कोनी रहंदा, या बात साची है। फिर एक बीरबानी अपने ऊपर कदे भी या बात ना कुहावे कि तम क्यों नहीं मानते या बात? वा झूठ बोले है। लुगाई इसी इसी है जो माणस ने खड़ा मरवा दे। अर वो काम आज बहू ने कर दिया। एक काम तो होणा ही था, जे मैं चोखे ने राख लियो तो यो उजड़ जाए। चोखी अपनी जगह सही है। मैं नहीं खड़ी हो, भीतर जा। आड़ै गाल में तमाशा ना दिखावा, खड़ी हो, खड़ी हो, जा। खड़ी हो ले। मेरी बात सुन, खड़ी हो ले, तू नाड़, खड़ी हो। छोरा ल्या दे ना। तेरा छोरा ना काम इसे करे, घर छोड़ना पड़ेगा, ले खड़ा। चल। तू खड़ी हो ले। खामखा तमाशा दिखाण रही। चल, भीतर चल। चल तू, मान्या कर किसे की, छोटा बड़ा की मत। चोखी, मैं तन्ने काल की देखण लाग रही हूँ। जो तू पहला था ना, इब वो कोनी रह रहा। जो तेरे पहले हाव भाव थे, बिल्कुल बदल रहे हैं। मन्ने बेरा है, तू मन्ने अपनी दोस्त माने है, लेकिन एक दोस्त ने सब कुछ बताना भी तो चाहिए। मैं अपने घर परिवार की सारी बात तेरे ते बताऊँ हूँ, किमे लकोया हो तो बता, लेकिन तू अपना दोस्त नहीं मानता मन्ने। पूजा यार, इसी कोई बात ना है। इसी ए बात है, जब ए तो बतांदा कोनी। रहण दे यार, कुछ चीज इसी होया करै जो बताई ना जाया करती। अर जब मन्ने तेरे ते किमे बता भी दी ना, क्यूकर बताऊं यार, मन्ने शर्म आवे। चोखी, गोल गोल मत ना घुमावे, जो बात सै ने वा बता, के बात होई है? गोल गोल घुमाना के होता है यार इसमें? अर जो सुनना चाहो ना तो सुन, पर एक वादा कर, तू मन्ने गलत ना समझे। फिर मैंने आज तक तेरे ते ही गलत समझा है? तेरा साथ दिया है। तो के करूं यार, फिर जिंदगी ऐसी हो रही है। तू न्यू कहती पहले आला ना रह रहा, पहले आला ना रह रहा, पहले आली जिंदगी ना रह रही। तो ऐसा के हो गया इन दो दिनां के बीच में जो तू इतना चेंज हो गया? बहुत कुछ हो गया यार, न्यू पूछ के रह के गया। मैं घरां था, आराम से सोण लाग रहा था। मैं मानू मेरी भाभी मन्ने पसंद ना करती, अच्छा ना लगता मैं, पर मेरे समझ में नहीं आ रही वा मेरे ते खुंदस क्यों खा रही है इतनी। आराम ते सोऊं था मैं तो भीतर आके ने। फिर? घर के आगे यार न्यू बोली मेरे गेल्या छेड़खानी करे, हाथापाई करी है। छेड़खानी करी? फिर तेरे घर क्यां ने किम्मे कोनी कह्या तेरी भाभी ते, इतनी बड़ी बात बोल दी उसने? पर मेरी माँ तो कहंदी कहंदी बावली हो ली रो रो के कि मेरा बेटा ऐसा ना है, ना है। पर उसकी भी किसी ने ना सुनी। मैं तो सब कुछ छोड़ छाड़ के आ गया पूजा। जिस घर में इतनी इतनी बात होने लाग जा, ना कोई एक दूसरे ने समझ के राजी, तो न्यू बता दे उस घर में रह का फायदा के? ठीक करया चोखी तू आ गया, चाहे कोई किम्मे कहंदा हो, मन्ने खुद ते भी ज्यादा भरोसा है तेरे पे कि तू इसा काम कदे कोनी कर सके। अर चाल खड़ा हो, किमे खावांगे, काल की तन्ने रोटी भी कोनी खा राखी। चाल। के करूं यार, किमे घेटी ते तले ना उतरदा। अर यो सब मेरी गेल्या क्यों होवे? कुछ कोनी, सब किमे ठीक हो जाएगा, ऊपर आला पे भरोसा है ना तन्ने। अर चाल खड़ा हो ले, चाल। हो जा चोखी खड़ा। इन कुत्त्यां ने भी जमा फतूर मचा राख्या है। कई बै कह ली, कोई बुला के मिस्त्री ने अर ये ईंट चिपवा दे, ना तो न्यू ये कुत्ते जंगल बैठेंगे उरे। के बरड़ावे स्याणी? किमे नहीं बरड़ांदी, तम न्यू कहो थे अक मिस्त्री ने कहूंगा, 2-3 दिन में लगेगा छज्जा अपने। कई दिन लिकड़ गए तो। छज्जा देखी जागी। फिर एक बात सुनी तन्ने गाम में? गाम वाली बात किसने कोनी सुनी? सारा गाम में ही तो डुंडी पाट रही है, किते लुकी छुपी रही है के? अर आजकल किसी का भरोसा नहीं है। बड्डी भाभी माँ वर्गी हो है, इतना तो लिहाज रखना आया था उसने। तन्ने लागे है कि उसने ऐसा काम कर दिया होगा? लागण का तो किसी का भरोसा कोनी, जमाना बहुत खराब आ गया है। दिखत के तो किम्मे दिखेंगे अर लिकड़े किम्मे है। ना ना, चोखे खातर या बात हजम ना होवे। तो बात हजम तो उस आली भी ना होंदी, वा झूठ थोड़ी ना बोले सै, अपनी इज्जत खराब करवाई कोई राजी ना है। पर तू पागल है, न्यू सोच, सुखी अपना आगे बड्डा होया है सारा, रग रग तै वाफी खा पी उसकी तै। छोरा घर तै स्कूल, स्कूल तै घर, अर कभी भी ड्यूटी जाण लाग गया, सीधा घर आए। फालतू किते ना हांडदा वो। मैं वाए बात तो कहण ला रही हूँ, दिक्कत के किमे होया करे हैं, तमने के जानकारी है उसकी सी? और सेती रहे हम तो, इतनी जानकारी भी ना होगी माणस की। सेती रहणिया न बेरा पाटा है, जड़ में बैठणिया न कोनी बेरा पाटा है, अर तला इतला कांड कर जावे। कौन सी दुनिया में रहो तमे? फिर तो इसका मतलब, जे तेरे के लिए कोई हंस बोल ले तेरा देवर, तो गलत हो जाएगा, हैं? सारी लुगाई एक जैसी होगी फिर तो। सारी लुगाई एक जैसी कोनी, ये माणस एक जैसे हैं। स्याणी, माणसां के ऊपर बात मत कर तू। शौकीन सा काम कदे नहीं करया। तू करे तसल्ली, शौकी ने कदे नहीं करया काम इसा। एक बात बता, तम उसकी इतनी मेर ल्यो, दाल में काला लागे है मन्ने तो। कहने का मतलब क्या है? इसका मतलब मैं भी इसा ही हो गया? पागल। हो सके है। अरे एक बात और, वो तो घर छोड़ के भी चला गया। सब तै बड़ा काम तो ये कर दिया उसने गलत। वाह, तो कहूँ हूँ, कमी आला कदे घर ना छोड़ा करे, कमी होगी तो घर छोड़ना पड़ेगा। कौन रहन देगा इसने? तू रहने दे, शर्म का मारा गया है वो, झूठा इल्जाम लाग गया उसके ऊपर। शर्म का मारा गया है कि डरदा गया सै? झूठा इल्जाम ना लाग्या, सच्चा है इल्जाम तो। जिसने शर्म कर ली, दुनिया उससे डर गई। इसी कोई बात ना होया करती। समझदार बालक सै वो, उसने बेरा घटी बधी का, जैसे उम्र कम हो चाहिए उसकी। समझदार सै वो, या समझदारी न्यू दिखाई उसने। तू पागल वाली बात क्यों करण लाग रही सै? मैं ठीक करूँ हूँ, और उसकी इतनी उम्र भरण की जरूरत ना सै। मन्ने आण लाग्या छो ही वे। के बात है, इतना गैर बालक का भी मतलब इतनी उम्र भर सके के? न्यू तो अपने घर ब्याह कर दो, तेरे तो कदे फालतू बोल्या है? मैं तो ईंट मार के सर फोड़ दूं, मेरे गेली फालतू बोले। हाँ तो जिसमें कमी हो ना, तो अब ईंट मार के सिर फोड़ा उसका। घर में रह गया उनका, ठीक सै। लुगाइयां ना, बस माणस में इतनी कमी दिख जाओ, बड़ा है बतंगड़ बना देंगे उस बात का। बतंगड़ मैं ना बनांदी, सारी दुनिया ना बना राख्या सै। और झूठी ना सै वा, साची सै अपनी जगह पर। मत ना उम्र ले। एक बात बता, हाँ। जब वा गलत और ने, हाँ। तो यार नौबत ए कोनी आवे, किसे ने बेरा ना पाटे रे। तू इब किस तरह बेरा पाट गया? उससे तो रुक्का मारा है। इब नू बेरा पाटा है, वो अपनी जगह सही थी और अपनी इज्जत का ख्याल था उसने। तो हमें लुगाइयां तै ना, परमा भी कोनी जीत सकदा। वाह बात आ जाए बस। ठीक सै, आ जा घर कानी, और ये ईंट चिपवा दे। न्यू कहे तो चिप जाएंगे। कोनी मिस्त्री भी अलगे, सारे लामणे बढ़ गए। मिस्त्री बढ़ गए कि तमने टाइम कोनी? तो मन्ने भी टाइम ना है। परसों गेहूं के भी लागांगे, सिरसम काट के काल फ्री होए। हाँ। माँ, चल रोटी बनी, रोटी खा ले। मन्ने भूख कोनी भाई। माँ, बालक आली बात क्यों करण लाग रही है? क्यों कोनी तने भूख है? मन्ने के बेरा कोनी, तने सांझ ने भी कोनी खाई। खा ली बतेरी, तम खाओ पियो लदो बदो, खाई तो बार बार ओ हो गए, मन्ने कोनी भूख। मरना ही है, इस तै आगे क्या होगा? माँ, एक बात ना पकड़ के ना बैठे। अरे, हफ्ता में एक दिन आया करदा, वो भी कोनी सो आया। आज तो एतवार, आज तो आवेगा मेरा। कित्ते कोनी आओ माओ, के करणा खतरा होता बता, आन के काम छोड़ दे उसने। अरे एक बात था, तू गलती न गलती कोनी कहण लाग रही, के मतलब सै यो? मैं गलती ने गलती कहूँ बेटा, पर तन्ने ना दिख रही, तन्ने उसकी गलती दिखे। तो माँ, अगला ने गलती करी है, तो इस बात ने समझ। तन्ने देख्या था के? पहले तू बता, मेरी आंख्यां में आंख मिला के तू न्यू कह दे, मेरी सूं कह के, अक तेरा भाई इसा काम कर सके है। तो मैं देख्या तो था, एक बार रोंदी आई, बता लत्ता थी, उसने सर को कौन था रो, बलियान, बलियान भीतर वा तड़के कुर्ता काढ के ने, और तेरे बाबू का आगे को लिकड़्या को, तो तू तेरे बाबू पे भी आरोप लगा। किसी बात करण लाग रही है माँ, बेफालतू की बता। ये मतलब की बात करे? बेमतलब की तू करे, मैं ना कर दी। तन्ने तो बिगाड़ रखा था वो, सिर पर रखा था बेमतलब में। हाँ, मन्ने बिगाड़ रखा, मैं भी बिगड़ रही हूँ। मेरे भी बाहर चक्कर चल रहे हैं, कह देने मन्ने काटते काला मुंह करके ने। बेतुकी बात ना करे। सुन ना, इब मेरे कानी मुंह करके सुन ना। तो के सुनूं बता? हाँ। चक्कर चल रहे हैं, बेमाल फालतू की बात करे। मेरे वाली तो फालतू की बात लगेगी। बहू जो आ रही है रोटी फोड़ने, सही कहे, दो लाल लत्ते कट्ठे खटाया ना करे, कलयुग है यो। इब वा बहू आ गई। मैं बहू ना रही, माँ की जगह भी उसने ले ली, घरां जो बड्डा आदमी होया करे उसकी जगह भी उसने ले ली। मेरी कोई अहमियत कोनी घर में। माँ, तेरी जगह कोई ना ले सकता, तू माँ ए रहोगी। अहमियत क्यां तै कोनी, किस बात में कोनी बता? तेरे बूझे बिना आज तक कोए काम करया है? लेकिन या बात इतनी बड़ी कर दी उसने सौकी ने, बता मेरी क्या गलती है इसमें? यो मेरे तै बूझ के करया है के काम तन्ने? लक्ष्मण जिसा भाई तन्ने घर तै काढ दिया, मन्ने कही थी के लक्ष्मण के करे कोन्या था माँ, लक्ष्मण कोन्या था वो तो, विभीषण। तू मेरे तै दो विभीषण था वो, लक्ष्मण कोन्या था, ठीक है। घर का भेदी लंका ढावै, घर का भेदी था वो। तेरे नाम का तो रावण हाँ, अपना दूध प्याण लाग रहा था मैं तो बेमतलब में। चल्या जा तू मेरे धोरे तै, मेरे गेले फालतू माथा ना मारे। हाँ, कोन्या मारता माँ, ये जोड़े हाथ। अपना किमे टिकड़ा खाओ तो खा ले, ना खानी तो टाल, रहने दे। अरे दाए थारी रोटियां तै, मन्ने कोनी जरूरत इसे परामठ्यां की, तेरी बहू ने खुआ दे, तम खाओ। भगवान करे तेरे इसा छोरा हो और वो लोगां की बदनामी ल्यावे और फिर तेरी बहू न्यू रोवे ज्यूकर मैं खून के आंसू रोऊं। कोई बात कोनी, दे बद्दुआ, जितनी बद्दुआ दे जा, छक के दे माँ। ठीक, बद्दुआ दे, बढ़िया है। ठीक है, ये काम करिए। गाल में तमाशा दिखाना, शर्म आओ। क्या कतरा है यो फिर तो रे? गाल में तमाशा दिखाना रे। तै और कह दे कि मैं दो चढ़े तो वो घालदा हो तो घाल ले। के चाहवे? मैं मेरे बेटे की बाट देखूं, आवगा आज एतवार है। जान खातर कोनी आया, ठीक सै। और तू के सोचे है, दुख तन्ने तन्ने है, तेरा बेटा जा रहा है, मेरा बेटा कोनी वो, मेरा भीतर लागू रोंदा। अपना खून ने तम इस तरह क्यूकर कह सको? एक बात मैं पूछूं तमने, थारी आत्मा न्यू कहवे के वो छोरा न्यू कर सके? मुंह क्यों फेरे है इब? बता ने, सच्ची बात है तो मेरी आंख में आंख मिला के बात कर। जिस तरह मैं छाती ठोक के न्यू कहूं कि मेरा बेटा इसा कोनी, तमने क्यों नहीं विश्वास होता इस बात का? मुंह नहीं फेरूं तो और करूं के? तो बता, एक हफ्ता हुआ ना गए ने, फोन करके न्यू पूछ्या है, अक बाबू तम मरो अक जियो, और न्यू बताइए मैं खुद खड़ा हूँ। अरे या बिराणी जाई मेरे घर में बैठी, इसने मैं गलत कह दूं? क्यों नहीं कह सकता तू गलत? जब तेरे ही सफेद चादर पे कोई छिट्टे मारे तो उसने रोक कर नहीं गा कहते। इतना बड़ा दाग लग गया मेरी कोख का, उसने मेरे छोरे के इल्जाम नहीं लगाए, मेरे लगाए। हमें माँ बेटा खुद दोषी हाँ। ठीक है, म्हारे में खोट है, फिर क्यों आवा म्हारे धोरे बार बार न्यू कहण ने, तै भी तेरा छोरा भी। यानी ना तो तेरी कोख में कोई दाग है, ना मेरे धोले कपड़िया पर दाग सै। में दाग कोनी तो मेरा बेटा घर तै क्यों गया, न्यू बता मन्ने। या सारी बखत की हेरा फेरी है, समझण की कोशिश कर, तू बतेरी स्याणी है, बावले काम क्यों कर रही है? मन्ने न्यू बता, आज भीतर बड़ा है कि एक आधी बार मैं घरे हूँ और ना हूँ, जे तेरे ऊपर जे आरोप लगा दे तो तै के करेगा? तू भी मन्ने छोड़ के चला जाएगा ना, इस घर में तो जाएगा ना, अक रह जाएगा? वो काम उसने करे है। तेरे सवालां के जवाब मेरे धोरे कोनी। खड़ी हो ले, चल भीतर आजा। मान लिया कर, आज तो इसा दिन कोनी आया ना, अक तन्ने हठ करया हो। आज के हो गया ऐसा? बेटे का मोह में एक पत्नी का जो फर्ज है, वो ही भूल गई के? कुछ ना भूली हूँ मैं। हाँ माँ, मैं अपने काम में कोई कमी ना छोड़्या करूँ, और जिस काम ते जाया करूँ ना, उसने पूरा करया करूँ। कर दिया, कढ़वा दिया घर ते। घणा फुर फुर कर रहा था सब दिन, टें टें, कदे इसकी माँ, कदे यो। मैं तो न्यू कहूँ माँ, तेरी जमा जिसे आ रहे, जिंदगी हो तो मेरे जिसी, ना तो ना हो। हैं? ना, ना, ई नहीं किते मेरा पाटेगा। पाटेगा जब ना, जब मैं पाटण दूंगी। अच्छा, कित जा रहा है? ना, बताओ तो भाई, मेरे तो होगा, मेरे दिमाग तो उतर गई। छोड़ माँ, इब तो जिंदगी काचे काटण की है, कढ़वा दिया वो। कमी भी मैं भी कोन छोड़ूं तेरा मैं। कढ़वा दिया ना। खड़ी हो, खड़ी हो ले। की हो गया? अरे बेहूदी लुगाई, तेरी खातर मन्ने मेरा भाई पर शक करया। के चाहो थी? क्या रड़कदा तेरी आंख्या में हो? किमे बात भी होई होगी। हैं? बातें कोनी होई किमे भी? बातें नहीं होई? हैं? क्या तो कोनी बात होई? हैं? हैं? इतना बड़ा इल्जाम लगा तन्ने मेरा भाई पे। हैं? इल्जाम कोनी लगाया मन्ने, हकीकत थी या बात। चुप कर ले तेरी जबान ने, मेरे काना सुनी मैंने तेरी सारी बात है। इतनी तो घटिया तेरी माँ, अरे गरेड़ा खानदान की, आए गए घरा की तू जलील औरत है, माड़ी मोटी शर्म कर लेंदी तू। तेरी आंख्यां में रड़कै था, नुए कह दे मन्ने न्यारा हो ले, मैं खुशी खुशी न्यारा हो लेंदा। पर तूने उसका चरित्र पर दाग लगा दिया। न्यारा होने की कह दी थी, मैं न्यू पैर अड़ा रही थी कि बेशक की ब्याह को रही है, पर मैं न्यू ना कहा कि यो इल्जाम लगा काढ दे। तू बोल ना इब, इब तो मिला नजर मेरे तै, अक तेरा भाई में कितनी कमी है, या माँ झूठी रोवे थी, अर तेरी बहू सीता है। कमी भाई में कोन थी माँ, कमी भाई में कोन थी। ना, ना। कमी मेरा विश्वास में रहगी। कमी बहुत। जो मैंने इस दोगली औरत पे विश्वास कर लिया। अरे दो महीना गण तू, मेरा आगे किसा है रंग? अरे, अरे मेरा भाई आगे किसा है रंग? कित्ते सीख के आए हो? एक मिनट बेटा। ये संस्कार दिए है थारे घरक्यां ने? आए। गुंजन बेटा, मन्ने तो क्या की बेटा बाबू? डट जा रे। लेकिन क्या करता तो? बढ़िया क्या दूर हो जा। बेटा भी क्या चाहिए ना? इसने काढ दिया, क्या करेगा फिर? क्या करेगा? उजड़ जाएगा। मेरा तो उसे दिन उजड़ गया, जिस दिन मेरा भाई काट्या करता है। न्यू कोनी करया करे। बेटी, बहू कोनी बेटी मानी थी तो, और तन्ने के कर दिया? छोरा घर तै कढवाया। क्यों? के दे दिया था उसने? हैं? क्या दर्द का तेरी आंख्यां में, वो तो बता दे। के ठा रखा था तेरा उसने? के कारण था? अक न्यू कढवा मन्ने घर तै। बेटी। किस चीज में अड़चन लगा रहा था रे तेरा वो? हैं? के कमी रखी थी हमने? किते तो पेटा भर मारा, यो सारा कुणबा दर्द बूझण लाग रहा। परेशान कर रखी थी मैं उसने, कदे इसकी माँ ने, कदे उसने। और वो गंदी औरत। मैं गंदी औरत तन्ने वो परेशान कर रखा था। मन्ने तू उसने परेशान नहीं कर रखी थी, बता दी तेरे ती। तू बावला हो गया, तेरे माँ और भाई की पट्टी बंध रही है तेरी आंख्यां आगे, तेरे लुगाई कोनी दिखती। और तेरी माँ, तेरी माँ तेरे ते फालतू गंदी, और अपनी बेटी ने इसे लखण देवे। के लखण दे दिए मन्ने? हैं? तेरा बढ़िया तो कर दिया, सबका तेरा नाम आ जाएगा। इसा हक बनना चाहिए, के करूंगा इसा हक का? जो तन्ने मेरा भाई काढ के मेरे ती दुआना चाह्या, कोई ना चाहिए मन्ने। हक दुआन लाग रही बेटा, ले ले ना। हक तो मैं दूंगा भी इसने। तेरा झोला झंडी ठा, अर लिकड़ जा इस घर तै। बावला हो रहा है के स्याणा, कित जांगी मैं? बावला कोनी हो रहा, स्याणा हो गया मैं। बावला हो रहा था तेरे प्यार में पहले, पर इब नहीं। मेरे तो तलाक चाहिए मन्ने तेरे तै। देख, छोटी छोटी बात पे तलाक ना मांग्या करे। अरे छोटी बात लाग गई तन्ने यार। अरे तू छोटी बात लाग गई सै के? मारे क्यों भाई? अरे। लुगाई का मार दिया साबित का। मेरा भाई मेरे से रोता रहा यार। उन्ने बार बार कही, भाई मेरी कोई गलती कोन्या। पर तूने देख कितनी जबरदस्त एक्टिंग करी। फिर इब के फायदा? बहुत बढ़िया। हैं? हाँ भाई। वाह। ये फायदा के उन बातां का, वो तो गया ना, यो घर थारा है, तुम माँ, बसो। भाई तो इसे घर में आओगा, आड़े रहोगा, लेकिन इस घर तै जाओगी या? के कही? हाँ, मैं मेरा भाई के पाँव पकड़ लूंगा, माफी मांग लूंगा, मैं ल्याऊंगा सौखी ने इस घर में। ना, ना बेटा, इब लग मैं न्यू सोचू थी कि मेरा बेटा उरा आगे रहे, पर मैं इब न्यू चाहूँ हूँ कि सौखी उरा आणा नहीं चाहिए। क्यों? आज वो इसा भुंडा इल्जाम लग गया, ना माँ। माफी मांग के लिया होगा, परसों फेर या और इल्जाम लगाओगी। मैं नहीं चाहूँगा कि इसमें मेरा रहन कौन देगा इल्जाम लगाण खातर माँ? हम तो दोनों भाई रह लेंगे। या कौन रहे इस घर में? चल, लिकड़ इस घर में तै, तेरी माँ के धोरे रह लिए तू। शांत हो के मेरी बात तो सुन ले एक बार। तन्ने बात सुणन जोगा छोड़ा कोनी। मेरी नजरां में तै घिर गई तू आज। सोच, या ही बुढ़ंगड़ तेरी ढाल बन रही है, जिसने तू न्यू कह दी बुढ़ी रांड। याद कर वा बात, मैं एक माँ हूँ। आज भी तू न्यू कहेगी के सासू सासू रहेगी। माँ, मेरे तै गलती होगी। अरे, किस चीज की कमी छोड़ दी थी? नू तो बता, हैं? काढ दे माँ इसने घर तै। ना स्याणा, मन्ने घर तै ना काढ, मन्ने माफ कर दे, मेरे तै गलती होगी। आइंदा इसी गलती कोनी होवे। तेरे ती मौका देना अपनी नाड़ तुड़वाण के बराबर सै। ना करूँ। दोबारा गलती का मौका दूं कोन तन्ने मैं। तेरी कसम स्याणा, मन्ने घर तै ना काढ स्याणा। कोई बात कोनी, मैं लिकड़ जाऊंगा इस घर तै। रह तू याड़े। ना। सौखी। भाई। तू मुंह ना फेरे भाई। माँ। ठीक सै बेटा। तुम ठीक हो? बेटा, हम तो ठीक हैं, तू? मैं ठीक हूँ बाबू, पर आड़ै का किसने राह बताया थारे ती? के बात? शनिवार एतवार नै घर आया करता, माँ की याद एक बार भी कोनी आई तन्नै? याद तो आवै थी बाबू। फिर? पर मन्नै माफ कर दे भाई। जाऊं कौन सा घर में? वो घर तो इनका है। ना, ना, म्हारा कोनी भाई, आज तो घर तेरा ही है। और तेरी माँ बापू को और तू ही रहेगा उसमें। भाई, हाथ जोड़ूं मैं, ठीक है? भाभी के रह ले, खुश रह ले, मैं तो गंदा हूँ यार, चक्के। भाई। मेरा बेटा गंदा नहीं हो सकता। मैं आज भी कहूँ और पहले भी कहूँ थी, आज तो इसनै सारी बातां का बेरा है। माँ, ये राजी हैं, ये खुश हैं, उस घर में रह लेंगे। कोन्या खुश भाई, हम तेरे बिना एक मिनट भी खुश कोन्या उस घर में। हाँ सोकी, तेरा भाई खुश है। जब तै तू घर छोड़ के गया है ना, इननै ढंग से रोटी भी ना खाई है। वो घर किसने छुटवाया बेटी? मन्ने छुड़वाया माँ, सारी गलती मेरी है सोकी। मैं तेरे से माफी मांगू, वो उस दिन मन्ने झूठा इल्जाम लगाया था सोकी। तेरे भाई ने छाती कै ला ले। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर दे सोकी। भाई, तेरे पां पकड़ूं रे सोकी रे, ना करे भाई। मेरे गेल्यां घरां चाल। कोनी रहना तन्ने आड़े एकला ने। हाँ सोकी, मन्ने माफ कर दे सोकी। भाभी, मैं कौन हूँ माफ करण आला? अर तू बस मन्ने न्यू बता दे, मेरी गलती के थी? कोई गलती नहीं थी सोकी, सारी गलती तो मेरी थी। या कौन है? माँ, या मेरी फ्रेंड है अर यो इन्ने का घर है। हम ऑफिस में कट्ठे जॉब करां अर मैं तो माँ मरण खातर जाता। सुन ले, देख ले, किसे आदमी पर झूठा इल्जाम लाग गया तो उसका दिल पर के बीत्या करे। जिंदगी तै नफरत हो जाया करे उसने। तो और के करे आदमी, जिसने घर के ना समझे। भाई, या तो दोषी थी, ये थी, इसके गैल मैं भी हूँ। जो तेरी बात है, यकीन नहीं करया सोकी, मैंने तेरी सुनी है कोनी, ना सच्चाई जानने की कोशिश करी। बेटा। मन्ने तो या साची लागै थी बस। तेरी जिंदगी है, तू फैसला कर सके है। म्हारे गेल चलेगा। भाई, कम तै कम तन्ने तो सोचना चाहिए था। चलेगा माँ, क्यां तै कोनी चलेगा? न्यू बता दे, बचपन तै आज ती तन्ने मेरी सारी डिमांड तो पूरी करी है, मुंह तै काढण तै पहला। अर तेरे अपने भाई की एक बात भी नहीं जची। अरे इसी यार तन्ने क्यूकर सोच ली कि मैं भाभी पे गंदी नजर करूंगा? भाई, इसने ढोंगे इसा रच राख्या था कि मेरी आंख बंध रही थी। बेटा, माफ करण वाला बड़ा। इस तै आगे मन्ने कुछ कोनी दिखा था। और बेटा, जो हो गया सो हो गया, उस बात ने खत्म कर। अगर तू आज उस घर में चाल्या ना, जो कदम तू ठावै था ना मरण वाला, तो मान लिया तेरा भाई भी वो एक कदम ठा लेगा भाई। और तेरे घर के पछतावे के आंसू लेके आए तेरे धोरे। चला जा घर। बेटा, मैं भी एक बात कहना चाहूँ, बराबर का हो जाएगा। अच्छा, तू तेरा काम करिए, यो अपना काम करेगा। जै या छोरी राजी हो तो। बेटा, एक दूसरे ने पसंद करो ना, तेरा ब्याह कर दिया, खुश तो हो ना बेटा? बस यो म्हारा सिर तै बोझ उतर जाएगा। सच्ची बता दो, हमें नाराज कोनी। बोझ कोन्या मेरा भाई मेरे ऊपर माँ, फर्ज है मेरे, और अलग अलग काम कोनी करां, कट्ठा ही काम करांगे। हरीश, बेटा, आज यो फर्ज तू तार दे, इस बालक ने अपना ले, घर बसाए तेरे भाई का।